जोहार सभी को। आज कुँड़ुख़ का सेट है, मॉडल सेट, ठीक है, उसका क्वेश्चन कुछ करेंगे। पहला है, माघे चंदो कुँड़ुख़र गही मतलब क्या होता है? तो पहला है लेखा जोखा चंदो तली, दूसरा है कीड़ा चंदो तली, ग है कोड़ा काना चंदो तली और घ है बेंजा चंदो तली। तो माघ चंदो क्या होता है? लेखा जोखा चंदो तली, ऑप्शन नंबर ए। नाम कुँड़ुख़त अतख़ा उरखी, एसेल ती उरखी, उड़ीसा ती कि छत्तीसगढ़ ती कि झारखंड ती कि बिहार ती? तो इसका आंसर होगा छत्तीसगढ़ ती उरखी। एजरा कुँड़ुख़ चंदो अतख़ा उरखी, एसले ती? तो इसका आंसर होगा घ, छत्तीसगढ़। सिनगी दई, सिनगी दई एसले ती उरखी? तो दिल्ली ती, ऑप्शन नंबर ग। कुँड़ुख़ कत्था बिनरना अतख़ा उरखी, एसले ती उरखी? तो ऑप्शन नंबर क है दिल्ली, ख है कलकत्ता, ग है चेन्नई, घ है मुंबई। तो एसले ती उरखी? तो ऑप्शन नंबर क, दिल्ली। कुँड़ुख़ डहरे अतख़ा उरखी, एसले ती? तो ईद हूँ एसले ती उरखी? दिल्ली ती। तो दिल्ली से कौन कौन सा निकलता है, ठीक है? तो एक है कुँड़ुख़ डहरे, दूसरा है कुँड़ुख़ कत्था और तीसरा है सिनगी दई, ठीक है? ये सब दिल्ली से निकलता है। बकपुन, अच्छा, सरना फूल अतख़ा कादे एसले ती उरखी? तो ये राँची से निकलता है, कांके से शायद, राँची से, ठीक है, तो याद ही रहेगा। बकपुन चंदो, तो ये भी राँची से निकलता है। अच्छा, राँची से कौन कौन निकलता है? तो सरना फूल और बकपुन, ठीक है। सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था एका चान नू बिनरा? तो ऑप्शन नंबर क, दिसंबर 2012 नू। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया? तो धुमकुड़िया की अहलाद तिर्की का था, आप लोग को पता ही है। क्या क्या है बोलता, उनका अहलाद तिर्की जी का क्या क्या है बोलता, ठीक है। एक है धुमकुड़िया, फिर एक और है कुँड़ुख़ सहिया करके है, ठीक है। तो उनके कौन है राइटर? अहलाद तिर्की। धुमकुड़िया अतख़ा एसले उरखा लगिया? तो कांके, राँची से, ये भी राँची से निकलता था, ठीक है। अबुआ झारखंड अतख़ा बिनरा लगिया एसले ती? तो ये भी राँची। देखिए, राँची से बहुत सारा है। अबुआ झारखंड है राँची से, धुमकुड़िया है मतलब कांके राँची से, ठीक है। और उस साइड में था बकपुन और एक मिनट, बकपुन था और राँची से सरना फूल, ठीक है। बकपुन और सरना फूल, ये भी राँची से निकलता है। ठीक है, तो क्या क्या हो गया? अबुआ झारखंड कहाँ से, इसके राइटर कौन है? तो ये इग्नेस कुजूर। और कहाँ से निकलता है? तो ये राँची से, ठीक है। और धुमकुड़िया भी राँची से, और उनके राइटर कौन है? तो अहलाद तिर्की। झारखंड समाचार, ये भी राँची से, ठीक है। और झारखंड समाचार जो है, उनके राइटर कौन है? तो ये भी इग्नेस कुजूर। तो इग्नेस कुजूर जी का कौन कौन सा है? अबुआ झारखंड और झारखंड समाचार, ठीक है, दोनों राँची से निकलता है। कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली? तो द्रविड़ भाखा, ये तो झारखंड जीके में पढ़ा हुआ चीज़ है। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली? तो तमिल, तमिल, कुँड़ुख़, ये सब द्रविड़ में आता है। कुँड़ुख़ भाखा लेखाम एका भाषा परिवार नू बरई? तो मालतो। केच्छा ख़ोख़ा नेकन परमवीर चक्र ख़क्खरा? तो अल्बर्ट एक्का जी को मिला था। लॉन्स नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा, तो जड़ी, जड़ी पद्दा, ये कहाँ होता है? ये गुमला में। जतरा टाना भगतस एका ईस्वी चान नू कुन्दरस? तो 1888 में। जो टाना भगत आंदोलन था, उसके ये नेतृत्व करता थे। एन्देर टांडा भगत, भगतस गही गुरुस गही नामे तो भंगा भगत। बियारी लकड़ा चेका ईस्वी चान नू कुन्दरस तो ये उनका जन्म कब हुआ था? उनका जन्म 1927 में हुआ था, ऑप्शन नंबर क। बिहारी लकड़ा चेका ईस्वी चान नू मुंजरस तो 2008, 2008 नू। पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? उनका क्या हुआ? पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? इसको देखते हैं। आयता उराँव का जन्म कहाँ हुआ था? सिजुआ, राँची में, ठीक है। ये सिजुआ, सिजुआ I think Ranchi में है। इनका मृत्यु कब हुआ था? तो 1985, ठीक है, 1985 में इनका मृत्यु हुआ था। और जन्म कहाँ हुआ था? राँची, सिजुआ में, ठीक है। जन्म कब हुआ था? तो 1907 में, 1907 में हुआ और मृत्यु 1985 में। बिहारी लकड़स गही भुइँहरी पद्दा तो बेजवाली, ये कहाँ है? लोहरदगा में है, बेजवाली। प्रोफेसर हरि उराँवस गही पद्दा तो पकरी टोला, पकरी टोला I think Ranchi में है कि गुमला में है, देखना पड़ेगा 1 मिनट। प्रोफेसर हरि उराँव। अच्छा, गुमला में है, ठीक है। इनका जन्म गुमला में। तो ठीक है, आज इतना ही। ये पकरी टोला गुमला में है। ठीक है, thank you.